ये परफ्यूम लगा के कहाँ जाबे जान, तड़के मझनिया के घाम हे वो। परफ्यूम लगा के कहाँ जाबे जान, तड़के मझनिया के घाम हे वो। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। आज मोर YouTube channel SS music लहरिया वीडियो वर्ल्ड के 10,000 सब्सक्राइबर पूरा होवत हे, जेखर उपलक्ष्य म मैं ह हमर एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड के गायक, गायिका अउ हमर सिम्मी रानी जी भी हमर फंक्शन म आए हवय। ई मन ला मैं अपन यूट्यूब चैनल के माध्यम से कुछ पुरस्कार देना चाहत हूँ, सप्रेम भेंट देना चाहत हूँ। हमर भैया बुद्धू टोंडे, जेखर गाना परफ्यूम वाले गाना बहुत मोर चैनल म चलिस हे, आप मन ला वो गाना के झलक भी सुनाबो। बहुत बेस्ट गायक परफ्यूम लगा के कहाँ जाबे जान, ए गीत के सिंगर हमर भैया बुद्धू टोंडे हमर बीच म हवय। साथ म ओ गीत के गायिका अउ स्टूडियो के बेस्ट गायिका शकुंतला टोंडे जी भी हमर बीच म मौजूद हवय। साथ म परफ्यूम वाले गाना म जेन डांस करे हवय हमर हीरोइन सिम्मी रानी जी, वो भी हमर मंच म उपस्थित हवय। इन सबो ला मैं एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड के ओर से बार बार धन्यवाद देत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के इस कार्यक्रम के मुख्य गायक भाई बुद्धू टोंडे जी, परफ्यूम लगा के कहाँ जाबे जान, ये सुपरहिट गीत हमर यूट्यूब चैनल म टॉप 10 म चलत हे। ओ भैया ला मैं अपन चैनल के ओर से बेस्ट गायकी के अवार्ड देवत हूँ। बुद्धू राम टोंडे जी आएं और बेस्ट गायकी का अवार्ड प्राप्त करें। एखर बाद हमर परफ्यूम लगा के कहाँ जाबे जान के बेस्ट गायिका शकुंतला टोंडे जी ला हमर एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड चैनल की ओर से बहुत शानदार सप्रेम भेंट। शकुंतला जी आएं और अपना सप्रेम भेंट प्राप्त करें। ओखर बाद परफ्यूम लगा के कहाँ जाबे जान, जेन गीत मार्केट म बहुत शानदार रूप से चलत हे, मोर यूट्यूब चैनल के नंबर 1 गीत हे, जेमा डांस करे हवय हमर सिम्मी रानी जी। सिम्मी रानी जी ला हमर चैनल के बेस्ट डांसर के अवार्ड ए चैनल के ओर से दिए जात हे। सिम्मी रानी जी आएं और बेस्ट डांसर का अवार्ड प्राप्त करें। यूट्यूब चैनल के बारे में पता भी नहीं रहिस हे, लेकिन हमर दीपक मरकाम भाई जेन लगरा से आए हुए हे, मोला यूट्यूब चैनल के बारे में बताइस और यूट्यूब चैनल मोर बनाइस, ओखर बनाए चैनल बहुत अच्छा चलत हे। एखर ले ओ भाई ल बहुत धन्यवाद देथव। और ये अवार्ड हमर भाई दीपक मरकाम जी ला एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड की ओर से आके अपन सप्रेम भेंट ला प्राप्त करें, दीपक मरकाम जी। एक फोटो क्लिक करना, वीडियो स्किप कर। आगे कार्यक्रम ला बढ़ाथन और हमर भैया बुद्धू टोंडे जी ला ये माइक ला देवत हव, दू शब्द बोलही। हाँ, बुद्धू राम टोंडे मैं कलाकार, आप मन के आशीर्वाद से मैं उतना मैं गाना गाया हूँ, बढ़िया आप मन के आशीर्वाद मिले मोला, आप मन के दर्शक मन के बार बार मोला धन्यवाद मिले, आप मन के जय जोहार। हमर एसएस म्यूजिक लहरिया में मोर परफ्यूम लगा के कहाँ जाबे जान वाले गाना गाए हूँ। ये गाना ला आप मन बहुत पसंद करे हो, आप मन बहुत लाइक करे हो, इसलिए मया दुलार देत रहिहो, आप मन लाइक करे हो, सब्सक्राइब करे हो, आप मन के बार बार नमस्कार है। एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड के बेस्ट गायिका शकुंतला टोंडे जी इस गीत के बारे में दो शब्द बोलेंगे। मैं शकुंतला टोंडे, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मोर गीत ला आप सब दर्शक मन पसंद करे हव, ओकर लिए मैं हा आप मन ला धन्यवाद देत हव। और हमर एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड के जो भी गाना आही, ओला सब्सक्राइब करहू, शेयर करहू और बेल आइकन के बटन ला क्लिक करहू। जय जोहार संगवारी हो। एखर बाद कार्यक्रम ला आगू बढ़ाथन। हमर एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड के बेस्ट हीरोइन हमर सिम्मी रानी जी ए चैनल के बारे में दो शब्द बोलही। ए माइक ला हमर सिम्मी रानी जी ले सौंपत। हेलो, जय जोहार संगवारी हो। मैं हूँ सिम्मी रानी। जब से एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड में मैं काम करत हूँ, मोला बहुत अच्छा लगथे। और जितना भी वीडियो में काम करे हूँ, मोला सब झन मया दुलार देथे, सबो संगवारी मन, मोर दर्शक मन, एसएस म्यूजिक लहरिया के जितना भी दर्शक मन हैं, बहुत मया करथे, बहुत दुलार करथे हमर ये चैनल ला। और लाइक करथे, सब्सक्राइब करथे, शेयर भी करथे। तो हमर जो काम करत हन, हमन ला उत्साह आथे कि हमन और भी आगे काम करबो, अच्छा काम करबो, ऐसे करके। तो जैसे आप मन मया दुलार देहत हा, उसने हमन ला मया दुलार हमर ऊपर बनाए रखिहा। और वीडियो ला, नया नया वीडियो ऑडियो सुने और देखे बर हमर चैनल एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड ला लाइक करिहो, सब्सक्राइब करिहो और बेल आइकन ला, बटन ला दबा दिहो। जय जोहार संगवारी हो। मोर बहुत बड़े सौभाग्य के बात हे कि मोर यूट्यूब चैनल म हमर बुद्धूराम टोंडे जैसे भैया गायक अउ हमर शकुंतला टोंडे जैसे गायिका, हमर सिम्मी रानी जैसे हीरोइन मोर चैनल म आके काम करिन हे। एखर ले मैं छोटे से सप्रेम भेंट से आप मन के स्वागत करत हौं। ए सप्रेम भेंट ला आप मन स्वीकार करिहव अउ मोर एसएस म्यूजिक लहरिया वीडियो चैनल म अइसने मया दुलार बनाए रहिहव अउ हमेशा काम करत रहिहव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन हमर यूट्यूब चैनल एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड ऊपर मया दुलार बनाए रहिहव अउ हमर नवा नवा गीत ला सुने बर अउ देखे बर हमर एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड ला लाइक करिहव, सब्सक्राइब करिहव अउ बेल आइकन के बटन ला दबा देहव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।